जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। राजधानी रायपुर म देर रात म बेबीलोन होटल के चौथा माला म लगिस आग, 2 घंटे के मशक्कत के बाद पाए गइस काबू। छत्तीसगढ़ के सरकारी कर्मचारी मन बर खुशखबरी, चुनाव आयोग ह महंगाई भत्ता म बढ़ोतरी के प्रस्ताव ल दिस मंजूरी। आज देवउठनी एकादशी, तुलसी पूजा के संग आज ले शुरू होही विवाह मुहूर्त, मंडप सजाए बर सजिस गन्ना के बाजार। उत्तरकाशी टनल म ड्रिलिंग रुकिस, मशीन खराब, 12 मीटर के खुदाई बचिस, 12 दिन ले फंसे हे 41 मजदूर बर 41 बेड हॉस्पिटल बनाए गइस। राजौरी म 21 घंटा ले आतंकी सुरक्षा बल के बीच एनकाउंटर जारी हे, माजीमाल इलाका घेरे गइस, काली दू अफसर संग चार जवान शहीद हुए रिहिस। आज मथुरा जाही प्रधानमंत्री मोदी, कृष्ण जन्मभूमि म दर्शन पूजन करे वाले पहली प्रधानमंत्री होही। दिल्ली एनसीआर म आईजीएल ह बढ़ाइस सीएनजी के दाम, कीमत म 1 रुपया प्रति किलोग्राम के बढ़ोतरी होइस। पंजाब के कपूरथला के गुरुद्वारा म निहंग सिख अउ पुलिस के बीच झड़प होइस, एक पुलिसकर्मी के होइस मौत। डिफेंस डीलर संजय भंडारी के खिलाफ ईडी ह चार्जशीट दाखिल करिस। कानपुर देहात म पेड़ ले टकराइस तेज रफ्तार कार, हादसा म चार लोगन के होइस मौत अउ चार गंभीर रूप ले होइस घायल। अइसने जानकारी ले हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलो। तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ प्लस 21 म, आप मन के हक के बात।